अब तक। राहुल प्लीज रुक जा, प्लीज। यू आर अंडर अरेस्ट। व्हाट? हम जानल चाहता नहीं कि काहे आपके पत्नी आप पर हत्या के आरोप तू लगावत जौन लड़की के साथे सेक्स कबो एंजॉय ना कैला, ओकरा से तू शादी कैले बाड़ा, त हमनी दोनों जाने नी काहे कैले बाड़ा। सोनिया, सोनिया रेट्रोग्रेड एमनीजिया से गुजर रहल बानी। तोरा लगत बा कि कुछ गलत भइल बा? ना, ये सोनिया के लैपटॉप बा। एमे ओकरे को ब्लॉग बा, ओकरे को सीक्रेट लाइव पर शालिनी। हेलो, हमार नाम माया है। हम एगो औरत बानी, हर औरत कुछ अकेला औरत। हम उहे बानी जेकरा आप लोग हर जगह देखिले, और हम उहो बानी जेकरा आप लोग कबू ना देखेलन। हमरा पास अपन जिंदगी के अनुभव बांटे खातिर केहू नहीं है। हमरा पास एगो एकमात्र विकल्प ई ब्लॉग डायरी बनावल है। शायद ओहिजा मौजूद विशाल अनजान लोग हमार दोस्त बाड़े। मतलब हाँ? ये सब तब शुरू भइल जब हम अपन दोस्तन के साथ लंच पर गई रहनी है, और हमने के कुछ ज्यादा ही शैंपेन पी ले रहनी है। हमने सब स्कूल के सहेली मस्ती करत रही। प्लीज गाइस, तू सब हमार मजाक उड़ाले, लेकिन हमरा बस इतना पता बा कि हमार बर्थडे बा और गिफ्ट सोनिया मैडम के मिला था। ए, अरे तू दे हमरा वापस। ओके। ये हमरा अभी दे ले बा। फ्रेंच परीक्षा पास कैले पर समझ गईलू ना? वेल, ई काफी अच्छा बाबा की जानत बड़ू का। अगर हम फ्रेंच परीक्षा पास कहती तो अपन हस्बैंड के फ्रांस ले जाए के कहती। अब बोले सीख ले बानी तो बहाना भी तो चाहिए ना बोले के। पॉइंट है तो हर बात में। वैसे ही फ्रेंच में प्यार कर सकेली। तो लोग प्यार के बारे में बात करे जाने लो। हम अभी 50 शेड्स ऑफ ग्रे पढ़ के खत्म गए नहीं। रियली? हाँ, केकरा की सब पसंद हो खेला। हम के लगा तो बहुत लोग ऐसा करेले, न तक किताब इतना सक्सेस ना होत बा ना। सचो, आई डाउट। लिसन बेब्स, अगर तोनी के डाउट्स बना तो वेबसाइट पे जा। का नाम रहे होकर itskin.com जाके चेक करा। लीना, बाकी उ तो पॉर्न साइट बाना, हमनी सब जाने नी। वो पॉर्न साइट नहीं खे, वो ऐसन साइट बा जहाँ तू लोग क्रेडिट कार्ड से लॉगिन कर सकेलू, और वहाँ ये सब एक्शन लाइव हो रहल बा, लाइक सबमिशन, डोमिनेंस एंड ऑल दैट। मतलब तू बता सकेलू तू का देखल चाहत बाड़ू, और वो लोग साचो में तोरा खातिर वही जो सब करी है। का बकवास कर रहल बाड़ू? हम सच करल बानी भाई, साचो मौजूद बा। तू का कहेलो वो लोग के करे खातिर? प्लीज, हम वो वेबसाइट पे ना गई नी, हम बस ओकरे बारे में सुन ले बानी। तबे आकाश ताहर क्रेडिट कार्ड ब्लॉक कर देले बा। शट अप यार, प्लीज। अच्छा छोड़ो ना गाइस, ये बताबा कि वो दिन जे पार्टी हम मिस करनी वहाँ का भइल रहे? ये का करत रो? देखा ना, अभी कभी से ही दाग निकाले की कोशिश कर रहल बानी, मगर निकलत ही नहीं खे। क्लेंजर से भी नहीं खे निकलत। तू जाना तारो ना एकरा के ओसीडी कहल जाला, ऑब्सेसिव कंपल्सिव डिसऑर्डर। तू डॉक्टर लोगन के ना लागेला कि सब पता बा। आखिर हमें डॉक्टर किसी कारण से ही कहा जाता है। हाँ, मगर एकर मतलब ई ना कि तू लोग जौन कहेला सब सही कहेला। दरअसल बात तो ही सही बा। तारा पता बा लोग ओसीडी से काहे जुझेला? काहे कि ओ लोग के लागेला कि ओ लोग के लाइफ में कुछ ठीक नहीं है, और वो लोग कुछ ना कुछ ठीक करे के कोशिश करत रहेला, ताकि ओ लोग ई लागो कि सब कुछ ठीक बा। चला हमरा के बतावा, कुछ ऐसा बा जौन तारा लाइफ में ठीक नहीं है? ना, सब कुछ ठीक बा। पक्का? ऑफ कोर्स।
रिहान, तोहरा पता है ये हमार सेक्सुअल फैंटेसी है। जैसे हम तोहर सेक्स गुलाम बानी और तू जौन कहबा उहे करब। तू हमरा बांध सके। कहलू बांध सकीले का? तोहार दिमाग खराब हो गेल बा? पागल हो गेल बाड़ू? कैसन विचित्र बाड़ू तू यार। कॉलेज में हमार बॉयफ्रेंड हमरा हमेशा खातिर डरा देलस। ओकरा ही बतावे में हमरा बहुत हिम्मत लागल कि हमरा कैसन लागल, और वो ऐसन मजाक बनवलस हमार कि हमरा अपन ही डिजायर्स गलत लागे लागल, जैसे हम कवनो अपराधी रानी। हमरा ऐसे लागल कि हम जो चाहेनी वो हमार चाह गलत रहे। ले तनी सा खा ले। का सोचा ताड़ू बैठल बैठल? हाँ कुछ ना यार, 2 दिन में हमार शादी है। शादी में कितना सच्चाई महत्वपूर्ण बा। यार देखा, हमरा लागेला सब कुछ ना बतावल टेक्निकली रूप से झूठ नहीं खे। एकरा में बस पूरा सच ना बतावल जाला है ना। और वैसे भी हर केहू कहेला कि सच बोला एंड ऑल दैट, बाकी पूरा सच केकरा के पसंद होवेला। अब रिमेम्बर स्कूल में हम स्कूल बंक करत रहनी और माँ बाप पूछत रहे कि सच बतावे एंड ऑल दैट। सच बतात रहनी तो का होत रहे, मार पड़त रहे कि ना। और वैसे भी पता हुआ, हमने लगा था कि इफ यू टेल द एंटायर ट्रूथ अबाउट योरसेल्फ टू योर हस्बैंड ना, वन स्पैंक he'll give you. I wish. Are you serious? तारा ये सब पसंद बा? Pleasure and pain and shit? तू सीरियस बाड़ू? अरे shut up, पागल मत बना, हम मजाक करत रहनी। हमरा खीर खिलावा, हमके भूख लागल बा। हमार दोस्त उ ताबूत में फाइनल कील ठोक देलस। हम तय कैनी कि अपन पति के कुछ ना बताएब। हम ई ना चाहत रहनी कि बाकी लोगन की तरह हमार हस्बैंड भी हमरा बारे में यही सोचे कि हम एगो सेक्सुअल पर्वर्ट बानी, अ किंकी गर्ल। तो तोहरा के कुछ मिलल है? अभी हम सोचत रहनी, हमार मतलब हम ही सोचत रहनी कि पिछला 6 महीना हमनी दोनों एक साथे जियल ही नहीं की। हमनी के कैसन रहनी? हमरा याद बा 6 महीना पहले हमनी के बहुत खुश रहनी। का कुछ बदल गईल? का हमनी के अभी खुश रहनी? हाँ, जल्दी हमने की पता चल जाए। मतलब कुछ ना सोनिया, ये फालतू के सवाल कल बंद करा और जौन पूछे के बाद तौन पूछा ना। उस साइकाइट्रिस्ट कहू तोहार एक्स रहे, शालिनी, राइट? हाँ। तो तोहार हॉस्पिटल में का कर रहल बिया? हमरा लगल वो अमेरिका में बिया। पहला बात, वो हमारा हॉस्पिटल नहीं खे। दूसर बात, वो पोस्ट खातिर अप्लाई कर ले रहे और हॉस्पिटल ओकरा के रख ले बा। तारा ओकरा से कौनो मतलब नहीं है। बस कर सोनिया,
वो तहार डॉक्टर है, तहार इलाज करत है। गुस्सा काहे हो रहल बड़ा? हम बस पूछ रहल बानी। जाना तरुका, बस बहुत हो गई। आपके बीवी काफी अच्छी एक्ट्रेस लागत भी है। अबू का कैलस। एकरा चेक करा। हाँ हो गया, हाँ हो गई ना बात, बता दिया सब। तलाक खातिर अर्जी का ही सच बा? हाँ, हम तलाक की अर्जी देले बानी। ऐसे ना काहे कि वो एगो खूनी बा चाहे झूठा बा। ऐसे काहे कि आई रियलाइज्ड कि जौन इंसान से हम शादी कैनी ओकरा त हम कबो जान ही ना पैनी। वो हमके और हमार भरोसा के धोखा देले बा। वो केहू और के खून तब बाद में कैलस। हमरा तो वो जीते जी ही मार देलस। फिल्मी डायलॉग ब्लडी हेल। वो विक्टिम कार्ड खेले की कोशिश करता रही। सो जौन बीवी अपन हस्बैंड के फांसी पर चढ़ाए खातिर इतना झूठ बोल रहा बिया, तो ई कौनो मियाँ बीवी का झगड़ा तो ना होखी। ये तो कुछ और ही बा। ये एगो बदला के कहानी बा। कौन बात के बदला लेत बाड़ी हूं आपसे? ऐसा ना आप कहा के ले बानी कि वो आपके दुख में देखल चाहत बानी। वो आपसे इतना नफरत काहे करेली? हे तहा चार्जर और तू एकरा खातिर कहले भी ना रहलू। अभी मत कहिया कि तहार हस्बैंड अटेंटिव नहीं है। तू आज इतना जल्दी? हाँ यार, ऑफिस में ज्यादा काम ना रहे, कुछ फ्लोर प्लान्स बनावे के रहे, तो हम सोचनी कि घर पे बैठ के आराम से बना ले। मतलब तू हमार प्लान खराब करे जा रहल बड़ा? का मतलब बता। हमार दोस्त लोग डिनर खातिर घर आवे वाला बड़े राहुल। बाकी अब तू ऑफिस में रह के अपन बिल्डिंग बनावे वाला प्लान कैंसिल करके घर आवे के डिसीजन ले ही ले बड़ा। तो हमरा तो अपन प्लान कैंसिल करे के ही काहे पड़ी ना? दिया हमरा घर पे होखे से और उनके घर पे आवे से कोनो कनेक्शन नहीं है। तेरा कोनो कनेक्शन ना दिखा था? कनेक्शन बा राहुल। काबा? ओह बना मत प्लीज। तू तो ऐसे बिहेव करे ताड़ा जैसे तारा कुछ पता ही नहीं खे। एक्चुअली तू ही सारा अटेंशन एंजॉय करेला। हाँ द क्यूट सेक्सी राहुल। कम ऑन दिया, हम तो दोस्त लोग से 5 मिनट से ज्यादा बात भी ना करेली। राहुल, औरत के इतना पता होखेला जबकि वो ओकर और ओकर हस्बैंड के बीच में आवे की कोशिश करे ना तो औरत के पता चल जाला। वो औरत खाली बकवास करेली। पता बता और प्रॉब्लम का बा? तू इनसिक्योर बाड़ू। हाँ बानी हम इनसिक्योर। उनकर देखे के तरीका से नफरत होला। एज इफ दे फकिंग यू इन द हेड्स। दोस बिचेस falling all over you. I just can't handle it. या तुहार दोस्त लोग हमरा टॉन करेले तो हमार गलती नहीं है। राहुल, हम अपना आपके ना बदल सकीले। हम ऐसे नहीं बानी। ठीक बा, हम बेडरूम में रहब, ओके? ना वेट, कितना अजीब लगी राहुल जब तू घर पे रहबा और उनकरा से मिलबा ना। अरे तू चाहत का बाड़ू यार? तहार दोस्त लोग घर आवे तो हम ही घर से बाहर चला जाएं, तहार हस्बैंड घर से बाहर जाए। तू पागल लोग की तरह बात करता रू। पागल लोग? राहुल, जब तक हमने हमार पापा के घर में रह रहल बानी ना और जब तक तू खुद के मकान खरीद ना लेवेला तब तक तू एगो होमलेस बास्टर्ड बाड़ा जौनी पागल से शादी कैले बाड़ा। नम आँख भइल दिल गम ज़दा हम मंगनी का और का मिलल बा। ऐ जिंदगी आदत न दे यूं भी ई दर्द के। कौन राह चली कुछ ना पता बा, पैरों से जमीन जैसे जुदा बा।
ऐ जिंदगी ऐ जिंदगी आदत न दे यूं भी ये दर्द के हवा के झोंका सा कोनो लम्हा बहा के ले गई हमार खुशी लकीरा हाथ के न जाने खो गए कहाँ हम हैरान है थोड़ा परेशान भी। माया एगो भारतीय नाम रहे, का चांस रहे कि एगो भारतीय लड़की एगो BDSM साइट पर रहे। फिर अचानक हमरा मन में एगो ख्याल आयल कि हम अपन हैकिंग स्किल्स के यूज करब और ओकरा बारे में पता लगाई। ऐ जिंदगी आदत न दे यूं भी ये दर्द के कभी रहनी जे के हम नवा आज वो काहे पहचाने नहीं दौड़ के न आए पास हाथ काहे अब थामे नहीं हमरा तकदीर के कुछ दुआ भी मिलल काश के आज फिर मिल जाए हमारे एहसास में हमारे अल्फाज में हमारे आवाज में हो घर कहीं। अरे काला का लोग कैसे लगा है कौन पता नहीं कि के मार देला देख लेना रहला तू देख ले रहा का क्यों पहचान लगा एक्सीडेंट भइल का हम कहाँ देख ले। एक्सक्यूज मी देखी तो एक्सक्यूज मी बेचारा जरा हटी भाई साहब। अरे कौनो एम्बुलेंस के फोन करा कौनो साला अमीर बाप के बिगड़ल बेटा और आके चल गए लेकरा। ओ माय गॉड एकरा तो हॉस्पिटल ले जाए के पड़ी। आई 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 भाई उठाई। साहब आप भी आई प्लीज हाँ संभल के उठाई आराम ले चली। एक्सक्यूज मी यस का आप उहे इंसान बानी जौन हमार बेटा के जान बचेली? हाँ आई एम अजीत कुकरेजा। राहुल सिंह। थैंक यू वेरी मच। हमार बेटा के जान बचावे खातिर बहुत बहुत शुक्रिया। गॉड ब्लेस यू। का आप कबो ई कल्पना कर सकेली ओकरा वेबसाइट पे होखे के चांस, ओकर इंडियन होखे के चांस और तो और सेम सिटी में रहे के भी चांस, और फिर अचानक से हमरा सामने होखे के चांस। ई किस्मत ना रहे तो और का रहे। ऐ जिंदगी आदत न दे यूं भी ये दर्द के कभी रहनी जे के हम नवा आज वो का
काहे पहचाने नहीं, दौड़ के न आए पास हाथ काहे अब थामे नहीं, हमरा तकदीर के कुछ दुआ भी मिलल, काश के आज फिर मिल जाए। ऐ जिंदगी आदत न दे यूं भी ये दर्द के